लहर पुरवैया जाले पार लगौले नैया मचले पोर पोर गदिराइल चढ़ल जवनिया की सैया मनवा डोलेला मचले पोर गदिराइल चढ़ल जवनिया की सैया मनवा डोलेला रही रही खूब हिलोरे गंगा जी के पनिया की सैया मनवा डोलेला रही रही खूब हिलोरे गंगा जी के पनिया की सैया मनवा डोलेला रही रही खूब हिलोरे गंगा जी के पनिया की सैया मनवा डोलेला। बात लागते ना रहल कि के गावत हम तो मुंह में टकर दिखत रहनी है कि ई गावत हम वजिया इनकर अलग बा कि उनकर वजिया अलग बा कैसे चिन्हात लोग गावत एकदम पहचान में इतना दिक्कत होत रहे दिमाग सोचत रहनी कि अरे लो तो ई बने कुछ तो ई बने फिर सोचत रही कि ज्यादा बढ़िया गावता के लेकिन कुछ ना बुझात रहे बस बढ़िया लागत रहे। अगर एगो कमरा में उनके बंद करके अंदर से गवावल जा अब भाड़ा सबके बैठा दो जाको चिन्हत लग गावत नहीं कुछ गावत के कर आवाज बा आवाज बता लो ना लगे एकदम ना बता पाइए काहे कि इनकर दोनों जन में कोनो अंतर ना दिखाता त कब ऐसा घर परिवार में भी परेशानी भइल कि पहचाने में दिक्कत हो गई। हाँ बहुत परेशानी भइल धागा बांध के पहले आदमी के रखल जाए जुड़ुआ जब होके के बचपन में तो ना समझ में आवला जैसे बड़ होत जाला आदमी ना तैसे तन तन परिवर्तन आवत जाला लेकिन बचपन में तो हम अपन फोटोइया के देखे इतना पहचान पानी कि हम कौन है आई कौन है वाह भाई वाह ना समझ बात अरे समझ गए ना तो फोटो देखो तो बहुत समझदार बा बहुत समझदार बा अरे अब बुझाता है पूर्वांचल का आदमी बहुत समझदार होगा गाजीपुरिया बलिया जौनपुर दैले तो समझदार है बेटा पूरा यूपी बिहार पूरा भारत हमारा समझदार है कहीं पागल ना मिले ना सब बहुत बात लेकिन टैलेंटेड तो के अधिका ढेर ओरे का मिली हम ना कभी पागल हम ही कहता नहीं कि पूर्वांचल और बिहार आईएएस पैदा करेला 90% of आईएएस ओरे का मिली हम नहीं कहत कि सब पागल बा लेकिन तुलना जब करबो ना तो बिहार पूर्वांचल बहुत बढ़िया दर्शकगण आप लोग देखत नहीं कि ई बार लोग भाई लौ और कुछ जितना सुघर लोग बोलता जितना बढ़िया बतियावता इतने सुंदर गावत भी बा लोग अंदाज भी एकदम अलग बाटे अभी भी बहुत कुछ जाने के बाद दोनों भाई के बारे में बहुत कुछ सुने के भी बा रउआ लोग के भी अब बहुत बढ़िया से रूबरू कराई दर्शक रउआ लोग कहीं मत जाए हम लेबे को छोट विराम बस सही प्यार दुलार से देखत रही हमने के खास प्रोग्राम जौना के नाम बाटे डूबल धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया हो भैल बेहान भैल बेहान। दर्शक लोग ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत बा रउआ सबके वही खास प्रोग्राम में जौना प्रोग्राम से रउआ सबके दिन भी बन जाला एकदम खास यानी कि राउर पसंदीदा प्रोग्राम जेकर नाम बाटे दर्शकगण आप लोग देखा नहीं न ब्रेक पे जाए से पहले कि हमनी के स्टूडियो में आज जे मेहमान बानी अतिथि बानी के बा लवकुश गाजीपुर से उसे मानने के पड़ी भाई गाजीपुर प्रतिभा के धनी जगह है और बहुत बढ़िया लागता आज भाई लोग तुहा लोग के पा के हमरा अंगना में बड़ा अच्छा लगता इतना नीमन लगता कि इसे लगता कि दू गो चंदा मामा एक समान से उग गइल बने बहुत बढ़िया बहुत बढ़िया शुक्रिया बा धन्यवाद बा आप लोग के अइला खातिर भी बतावल जा कि भाई गावत लोग इतना बढ़िया हम सुननी कि गइला बनारस से एक बेर गावे कोनो दूसरा कलाकार के मंच से गा के गर्दा गर्दा तहलका मचा देला एकदम एक ही गाना गौले ही रहनी का किस्सा बा कैसे मात्र एक ही गाना गौले रहनी वो एक्चुअली का रहे ना बुआ जी के हमारे एगो छठ में कार्यक्रम होला ना छठ में वो का कहला डाल बैठावल जाला छठ में तो बनारस के फूफा जी इनवाइट रहना तो फूफा जी कहना तो बुआ जी कहली कि तो बहुत अच्छा गाते हैं तो अंगनों में बैठ के गावे लगनी जा तो वो कहना कि नहीं हमारे बेटे का बर्थडे है उसमें आपको आना है वही में हम पहुंचे नहीं उसमें बीएससी करता है तो हम कहनी कि देखो नेता अभिनेता कलाकार अक्सर लेट पहुंचे ना हम रात के पहुंचब लेकिन पहुंचब टसन रहे कि पहुंचे के बाद लेकिन लेट पहुंचब ऐसे की पढ़ाइयो देखे के देखो
पढ़ाइयो देखे के रहे, सब कुछ देखे के रहे। हम लेट पहुँचनी तो जगह लेडीज कलाकार गावत हली गाँव, अब नाम तो हमने के नहीं पता, सुप्रसिद्ध कलाकार रही, उमा कोनो बात ना रहे, निक गवैया रही। उनका कार्यक्रम चलते 5-6 गो गाना उनकर भइल, तो अंत में फूफा कहना कि गाजीपुर से हमारे 2 गो भतीजा आइल बना सो, उन्हीं के गावे के बा, तो उन्हीं के बस यही तो चल जी हंसो कि उन्हीं का नंबर आई। तो एगो बस छोट चंदन दास साहब का गजल गौले हनी, गजल साथ छूटेगा कैसे मेरा आपका जब मेरा दिल घर बन गया आपका, वही पे स्टेज पे उखड़ गई। अरे बाप, ओकरा बाद ई भइल कि भैया अब कोनो कार्यक्रम होता ही नहीं, कोई नहीं तो बहुत अच्छा लगा था इनकरा से बात करके। बाकी ई तो इतना बढ़िया बात बोले बाने, वहाँ के चुप बानी तो तनी रउआ भी बात शेयर करी हमनी से, काहे कि इनकरा साथे साथे रउआ के भी बुलावल गइल बा। तब बताई कि रउआ दोनों जन जुड़वा बानी, आप तब बड़ बानी, त कबो ऐसन भइल कि घर वालन से जुड़वा जन बानी ओकर लाभ उठा के तंग कैली? नहीं, वो बाबा बना हमनी का घरे रहना, बाबा तो बाबा का ना कि खाली कौन सामान मंगला घर से, तो बाबा सामानवा हमनी का भुला गई देवे खातिर, चल गई घरे हमनी का। घरे गेला के बाद बाबा फिर लगना कहना कि वेट करते रहना, अपन इंतजार करता रहना कि भैया अब आवेला अब आवेला अब आवेला, तो इंतजार करते करते सिहरा गई ना। तो फिर बदवा में बाबा सोचना कि भाई गइल तो गइल कहाँ, तो तन की देरी बदवा ये ना, तो कहना कहो तो सही सामानवा मंगले नहीं, का कब देबो, कहाँ सामान दिला, बाबा हम ना नहीं ऊ। तो फिर तन की देरी बदिया हम नहीं, तो हमसे बाबा कहा कि का हो तो से मंगला नहीं सामानवा, तो फिर बाबा से कहीं कि ना बाबा हम नहीं। फिर बाबा से यही तो बतिया होता, यही तो 10 दिन तक सिलसिला चलल। बाबा एक दिन द्वार बैठल रहना, 2-4 गो बुजुर्ग आदमी रहना, तो बाबा ये कहना कि भैया देख बाबा हमारा सरकारी नौकरी करना, तो कहना कि देख ई जौन लड़का हमके आज तक हम जितना कार्यालय में ना परेशान रही वो लड़का हमके आज बड़ा परेशान करना से, वह घर का तनी में हल्का फुल्का परेशान के लिए बन जा रही है। बाबा हम ना ऊ, ए बाबा हम नहीं ऊ, ए बाबा हम नहीं ऊ, बहुत बढ़िया, यू के किस्सा एकदम जोरदार था। अच्छा ये बताओ भाई लोगों इतना तुरंत चंचल रहला, नटखट रहला, बदमाशी कैला, बचपन इतना बढ़िया बीत गया, आज सब सियान हो गए, पढ़ाई लिखाई में अपना जिंदगी में व्यस्त हो गए, तो आगे के का प्लानिंग बा, का विचार बा, बियाह दान करे के बा? बियाह दान करे के बाद हमके पता बा तू पहले कर, बहुत बदमाश लगा था उससे ढेर भाई बदमाश था। तो वो लड़की कैसे रही, वो जोड़ुए रही यही तरह की? जोड़ुआ मिल जाए तो जोड़ुआ, ना जोड़ुआ मिले तो बियाह ना होई। मतलब जोड़ुआ में बियाह हो जाई, हां चिन्हबा कैसे? जैसे वो हमके चीनी वैसे हम ओके चीनी। एक बात तो देखिए भाई लोग बचा के आज तक चुप रहिया, काहे कि बड़ा जवाब खतरनाक होला इनका। अरे तो गाजीपुर घर, गाजीपुर घर में वो जोराजपुर गांव है भाई। देखा बतियावे के तमन मन बाए लोगों से बहुत ज्यादा छोड़े बना ना बने, आज दोनों जान लो कुछ दोनों भाई के। लेकिन दर्शक लोग जन बारे ना कुछ सुने के चाहेले बीचे बीचे में, तो अब बारी आ गइल बा पार्टनर कुछ सुने के। गावा भाई लोग कुछ गावा, अब बतन कुछ अद्भुत गावा, कुछ अलग गावा, मजा आ जा पूरा। का गावा तड़ा? एगो दहेज गीत बाटे, दहेज गीत मतलब समझते बाड़ा आजकल बहुत खतरनाक समस्या हो गइल बाटे। आजकल आदमी लड़की पैदा नहीं कर चाहत, लड़का के चाहत में कई गो लड़की पैदा कर देता, जनसंख्या बढ़ता, बड़ा खतरनाक लॉजिक हो गइल बाटे। सबके लड़के चाहता लेकिन लड़की नाम रोशन करता रही सो, वही पे बड़ा खतरनाक एगो गीत बाटे, बहुत मस्त गीत बाई। धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया हो, डूबल धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया हो, डूबल धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया हो, डूबल धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया हो।
जाला घर जनवा राजा हो चाहे भिखरिया बिरन तनी खोला नजरिया हो राजा हो चाहे भिखरिया बिरन तनी खोला नजरिया हो डूबल धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया हो डूबल धर्म की नेवरिया बिरन तनी खोला नजरिया भाई वाह। कितना बढ़िया कितना सुंदर गाना के भाव रहे एगो प्रथा के एगो जो आज के समाज में अभिशाप बाटे दहेज प्रथा जेकर दिन प्रतिदिन रोज डिमांड बढ़ल जाता। बहुत बढ़िया बात बताओला दहेज प्रथा के बारे में। बाकी एगो और बात बता दा कि भविष्य की का योजना बा, का करे के बा फ्यूचर में? देखिए प्रसिद्धि और जो आपका नाम वाम रोशन होला वो गाने से होला। आपका नौकरी पेशा में बहुत बड़ा आदमी तो नौकरी पेशा में नाम वाम ना होला। तो नौकरी पेशा एगो बाटे हमने नौकरी चलत भी है साथ में, लेकिन नौकरी नाम का एगो माध्यम ना है। तो इहे एगो ऐसा माध्यम होला जो आपके अच्छा एगो अच्छी ऊंचाई तक ले जाला आपको। नौकरी तो नौकरी चलते भी है, गानों में बहुत मतलब अभी जिला स्तर तक रहनी है जामनी का, फिर मान लीजिए प्रदेश स्तर तक आज महुआ प्लस का इतना बढ़िया मतलब हार्दिक धन्यवाद बा कि हमने के इतना मौका मिलल, सारा कुछ बा आपका। तो स्टेप बाय स्टेप चलत बा आपका काम, सब कुछ चलत बा। परिश्रम भी बाटे अपन जौन होई तो देखल जी आपका सारा कुछ बा आपका। बिल्कुल बिल्कुल लव कुश दोनों भाई बहुत बड़ मुकाम हासिल करे बा तू लोग के हमनी के शुभकामना बा। मैया से विनती बा कि ये लोग के बहुत जल्दी बहुत बड़का स्टार बना दी और आज यूपी में ना पूरा इंडिया में ना पूरा विश्व भर में भोजपुरी के झंडा जाके भैया लोग ना रही है। हमारे ये निहोरा बात तू लोग से आप भोजपुरी के लाज सम्मान मान बचा के रखिए। बाकी रोबिन भी और कुछ गर्दा बाकी बा, लेकिन ओकरा से पहले हम आप लोग के देव एगो विशेष सूचना आग्रह मान लिए कि हमार कि आप लोग के पास हमार कोनो भाई जे गावता लवकुश के भांति अब अभी ले कोनो ऐसा रास्ता ना भेटाइल, कोनो तरीका ना मिलल कि एगो बढ़िया सफल कलाकार बन पाई, तो चिंता जिन करी भैया। हम बतावता नहीं आपन एगो खास नंबर करी ओकरा के डायल, रिकॉर्ड करी आपन आवाज में एगो मधुर गाना और पाई मौका भइल बिहान के अंगना के मेहमान बने के। तो भैया लोग हमार नंबर बाटे 58888739 यानी 58888739। तो दर्शक लोग ई तरह रउआ सबके मौका के बाद तो देर न करी, फटाफट से रिकॉर्ड करके गाना भेजी। बाकी अब तनी हमनियों के भी मौका दी, सुस्ताई के इतना हसत हसत आज का दिन बन गइल बा। बाकी ले तानी को अल्प विराम, कहीं न जाए छोड़ के खास प्रोग्राम जौना प्रोग्राम के नाम बाटे भइले बिहान। हमहु न दान रहनी तुहू न दान, गोरिया मिलते नजरिया तूफान हो गइल, गोरिया मिलते नजरिया भइल बिहान। भइल बिहान। तो दर्शक लोग ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत बा सबके वही मस्ती हुई धूम के साथ लेकर के हाजिर बानी और पसंदीदा प्रोग्राम जेकर नाम बाटे भइले बिहान। तो जैसन की दर्शक आपके पता बा कि हमने के अंगना के मेहमान आज जेबानी यानी एगो कुसुम फूल के भांति चमका तानी, देखो चेहरा एकदम चंदा के टुकड़ा खाना जिगमुग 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 हंसी बा। बहुत बहुत बढ़िया, बहुत मजा होता भाई। अच्छा लवकुश दोनों भाई ये बताओ जो हमने के हमरा दर्शक लोग के इतना बढ़िया गा रहल बड़ा, ई गायकी के श्रेय के देला, सिखला कैसे भाई लोग, गुरु के बा प्रेरणा कैसे मिलल? गायकी का पहला तो परख हमरा में जे देखलस उनका नाम हरविंदर सिंह सिब्बू जी है, बगल का चाचा जी गाँव का हुआ हमारा। बगले में घर बाटे चाचा का। तो चाचा देखना हमरा और हमरा के निखरना, उसके बाद धीरे धीरे शिवल्ला पर जाके बैठे लगनी, गाना गावे लगनी अपना चाचा का साथ। एगो हमारा बाबा हुआ मंगला तिवारी जी, मंगला बाबा हुआ, उनका संगे अजय बाबा ना, सिमूरत बाबा ना, ओपी चा ना, सबका संगे बैठकी होके लागल। हर मंगल हर शनिवार के बैठकी होके हनुमान जी के मंदिर पर, शिव जी के मंदिर पर बैठकी होके रोज कुछ न कुछ अपना बड़कन से कुछ सीखी
और सीखला के बाद धीरे धीरे निखार आवत गई। ओकर बाद फिर शहर में ही नहीं तो शहर में सबसे अधिक हमके सराहे में हमारा सिटी कॉलेज के वो टीचर रहना श्री व्यास मुनिराय जी और आदर्श इंटर कॉलेज का श्री विजय शंकर राय जी, इन लोग का बड़ा योगदान है। हर कार्यक्रम में गाजीपुर को कोनो कार्यक्रम हो के हमें ये दोनों भाई जाएंगे परफॉर्म करी जा। तो बहुत बड़ा योगदान रहे, बहुत बड़ा योगदान। हम दोनों इतना नहीं के बड़ा केहू योगदान दे खातिर खड़ा हो जाए यार पूछे के बाद बहुत बढ़िया लगा था दोनों भाई के देख के ए रूप में ये जोड़ी हमेशा सलामत रहे, बनल रहे, चमकत रहे। इस शुभकामना के साथ चलो हम लेके चलता नहीं अपन अगला सेगमेंट के तरफ। दर्शकगण जौना के बारे में कहल जाला कि हमार भाई लोग कितना होके परेशान, हर समस्या के मिले इहवा निदान, यानी समाधान तो भैया होबे करी। कहे कि भैया इस सेगमेंट बाटे एकदम अद्भुत अद्भुतास, काहे कि इहवा मिलेला हर समस्या के समाधान। तो देर ना करब चली रउआ लोग के दिन के कार है हाल आचाल हमने के इस सेगमेंट बताई कि कैसन जाए वाला आज आपके दिन। जौना सेगमेंट के नाम बाटे ग्रह गंगा। ग्रह गंगा कार्यक्रम में केपी त्रिपाठी के सप्रेम नमस्कार। अब रुआ सबकी इंतजार होखी अपन अपन राशि फल के बारे में जाने के। पहला राशि के बारे में जानी, राशि है मेष। मेष के मालिक मंगल जीवन के दंगल में जन अमंगल करे वाला होखल बाड़न, ओकरा से उन लोग के निजात मिल गईल बा। काहे से कि मंगल के जन दमदार स्थिति पहले भयावह बन रहा अब रुआ खातिर सुहाना बने जा रहल बा। काहे से कि सूर्य वह अपना राशि में प्रवेश कर गईल बाड़न। राशि वृष, वृष के राज्यों कारक बुध और शनि होखेलन। इनकर स्थिति अभी गोचर में काफी दमदार बन रहल बा। जौन शनि बाड़न तौन ऊंच के होकर के जौन छठवां स्थान होखेला ओह में चली गई बाड़न। भाग्यहीनता के श्रेणी बनत बनत रुक जाए वाला बा। राशि मिथुन, मिथुन के मालिक बुध अभी राजयोग धारण करके बैठल बाड़न। अपना से अगला राशि कर्क के तरफ जाए वाला बालन, लेकिन बकरी होते ही रुआ यह चाल पर, इच्छा पर, प्रमोशन पर और बढ़ोतरी पर कहीं न कहीं कंटक आवे वाला बा। ध्यान रखब, गणेश के पूजा करें और यही घड़ी शुद्ध पन्ना एगो छोटकी उंगली में पहन ली। राशि कर्क, कर्क के मालिक होखेलन चंद्रमा और चंद्रमा इनका स्थिति से अभी जौन बाड़न तो धनु में गईला के कारण से दिक्कत करतारन। यानी ज्येष्ठा जो नक्षत्र होखेला तो मूल के होखेला। चंद्रमा अपने से अष्टम के निर्यातक भ गईल बाड़न। उ हमारे हुआ के मन के इच्छा पर, अशांति के तौर पर, मानसिक व्यथा के तौर पर इस सब चीज प्रदान करी हन। तनि शिव के पूजा करी, बेहतर होखी। ओम नमः शिवाय। राशि सिंह, सिंह के मालिक होखेलन सूर्य। सूर्य की स्थिति स्वगृही भइला के कारण से बड़ा दमदार भ गईल बा। रउआ भीतर उ फौलादी ताकत आ गईल बा कि केहू के समझत नहीं कि कोनो काम के समझत नहीं कि ई फौलादी ताकत यदि रुआ एफर्ट पहले से करत रहती तो काफी ज्यादा ऊंचाई मिलित, सफलता मिलित। राशि कन्या, कन्या के मालिक बुध भ गईल बड़न। रुआ खातिर परम शुद्ध गणेश के पूजा करी, गणेश के नाम लिही, ओम गंग गणपते नमः के सहारा लिही। इस कारण से जौन पहले के काल काम होई, परसों काम होखी, होखत नहीं के जौन लेथार्टिक दुनिया भगल बरुआ सब कती ऊ बहुत बढ़िया हो जाई। ई अजमा के देखी। राशि तुला, तुला के मालिक होखेलन शुक्र और शुक्र और सूर्य जौन शंकर भगवान होखेलन उनका में बहुत ज्यादा संबंध होखेला। दोनों आदमी के पूजा करीब करीब एके होखेला। रउआ खातिर सबसे बेहतर उपाय जपल करी ओम नमः शिवाय। दूध के दान दी, दूध चढ़ाई, दूध से जलाभिषेक करी, चाहे रुद्राभिषेक करी, बेलपत्र भी शिव जी पर चढ़ाई, ओ पर लिखी ओम नमः शिवाय। राशि वृश्चिक, वृश्चिक के मालिक होखेलन मंगल। मंगल, बृहस्पति और सूर्य, चंद्रमा, ये चारों वृश्चिक लगन खातिर राज्य कारक ग्रह मानल जालन। अभी सूर्य की स्थिति कर्म स्थान में आ गईल बा, राज सत्ता के घर में आ गईल बा, पिता के घर में आ गईल बा, कर्म के घर में आ गईल बा। तो रुआ कर्म करे के बहुत दिन से इंतजार करत रही, कौन काम करी, कहाँ जाई, कैसे जाई। हो सकेला तो रुआ जन गजटेड रैंक के या कोनो अच्छा सर्विस खोजत हो, कब सूर्य की पूजा करके, सूर्य के जल दे के, माणिक के अनामिका में धारण करके रुआ प्राप्त कर सकेली। राशि धनु, धनु के मालिक बृहस्पति, राज्यों कारक सूर्य और बुध।
केंद्र के भी मालिक जौन होखेले या त्रिकोण के भी मालिक होखेले उनका के राज्यों के श्रेणी दिहल जाला। ज्योतिष के जानकार के मुताबिक धनु लग्न एकाग्र लगन हो, जौन देखी जौन चाही तौने पाई। एकरा खातिर बृहस्पति के शुद्ध करी, ओम बिंग बृहस्पति नमः के जाप करी। हल्दी के गांठ वाली हल्दी जौन होखी पीला कपड़ा में पुनर्वस नक्षत्र के रुआ दहिना बाही में बांधी और आगा की ओर चली। राशि मकर, मकर के जौन मालिक होखेलन तौन शनि होखेलन, कर्म के भाव में ऊंच के होके बैठल बड़न और व्यवस्था और कहीं न कहीं व्यापार लोहा लकड़ के काम से दिखत हो सकेला कि यदि रउआ पत्नी के कुंडली में चंद्रमा मजबूत होखस तो रिफाइनरी सेक्टर, पेट्रोल पंप वगैरह के काम करी, चाहे कोनो पेट्रोलियम के काम करब तो काफ़ी ज़्यादा मुनाफा के साथ साथ व्यवस्था भी ठीक बनी। राशि कुंभ, कुंभ के मालिक शनि, शनि अभी भाग्य स्थान में रउआ बैठल बड़न। ये कारण से जौन भाग्य पर भरोसा कर बानी काफ़ी दिन से ओकरा के कर्म में तब्दील करी और हो सकेला तो बहुत बढ़िया व्यवस्था बनी। राशि मीन, मीन के मालिक बृहस्पति, पंचम स्थान के मालिक चंद्रमा के घर में बैठल बड़न, ऊंच होके बैठल बड़न। संतान के तरफ से प्रेम के संबंध से जनता से अनमोल प्यार मिली रहुआ। एकरा में बहुत ज़्यादा मीन मेख करे के जरूरत नहीं है, निर्णय कर डाली, व्यवस्था ऊपर वाला पर छोड़ी, काफ़ी ज़्यादा अच्छा होगी। ई रहल रहुआ सबके आज के राशि फल। इंतजार करी कल तक। चलिए हमारा संगे बोली ओम नमः शिवाय। देख लो पार्टनर, आज की ग्रह गंगा तो देख के पहचान लो लो कुछ भाई तो सबकर दिन बढ़िया गाना गा के बनाई दिले बाने। बाकी जहाँ तक हम जानते नहीं कि राशिफल भी आज सबकर एकदम चौचक जाए वाला है। हमारा तो एकदम बढ़िया रहे। बाकी दर्शक लोग रउआ सबके जिंदगी में अगर सब कुछ बढ़िया नहीं के चलता, कोनो भी समस्या या परेशानी बा जेकरा से छुटकारा नहीं के मिलता, या फिर ऐसा कोनो बात ना फ्यूचर के बारे में जाने के बा, आगे की जिंदगी के बारे में जाने के बा, तो एगो काम करी, भैल बिहान के पंडित जी के नंबर बा, हम रउआ के उन नंबर बतावतानी तो नोट करी उन नंबर जे पे पंडित जी से बात हुई। नंबर हा 5888888743 यानी कि 58888743। तो यह बा उन नंबर जे पे पंडित जी से बात हुई, पंडित जी से बतियाई, सगरो समस्या के समाधान पाई। बहुत बढ़िया बात हल हमरा दर्शक लोग खातिर। और हमेशा कोशिश कइल जाला लवकुश भाई के लाग के यहाँ यही कोशिश रहला कि दर्शक लोग के दिन कौन हो तरह बढ़िया से बढ़िया हो सके। शुरुआत अगर अच्छा हो जाला तो अंत भी अच्छे होला। बिल्कुल सही बात। अंत के बात कहला और कोशिश के बात कहला तो हमने की एक कोशिश रहेला कि रउआ सबसे जुड़ल रही, बाकी कोशिश हरदम नाकाम रहेला। काहे कि घड़ी के सुई टक टक करके अपना उस समय पे आ जाला। अच्छा चलो रोवा मत खुशी खुशी दुख बताओ तो है ये बा। कि जात खुशी ना रही तो फिर पहले ही दुखी करके जेबू तो काम गड़बड़ेगा। सब कुछ काम पे पानी फिर जाए। इतना बढ़िया दूगो चेहरा आयल बा, गायकी बा, बात बा, अंदाज बा, तो दिन तो दर्शकगण बनी गई। असही आपके दिन आज मंगल होके शुभकामना बा पूरा एकदम आज गदगद होके आप लोग जी खुश रही, मौज करी, मस्ती उड़ाई। यही खुशी के साथ रहुआ लोग के हमने से लेता नहीं विदा। और कल हमने के फिर आवल जाए नया चीज लेके, नया फुलवारी के फूल लेके, अपना मेहमान के लेके, और अपना सगरो दर्शक के झुमावल जाए, नचावल जाए और साथे साथे गवावल भी जाए। तब तक खातिर हमने के दी इजाजत। रहुआ लोग के जात बारंबार प्रणाम बा। प्रणाम बा दर्शक लोग। बाकी जाते जाते अंगना में बाने लो और कुछ जी ता अब कुछ जाते जाते गर्दा मचे के चाहिए। काहे कि याद रखे कि गाजीपुर के लौ और कुछ आयल रहने हैं, बहुत बढ़िया गाने ऐसा गावा के एकदम जान ला कि पूर्वांचल छोड़ के पूरा मदवा हिल जा। का गई बा गाना बाटे हमहू नादान रहनी तुमहू नादान, गुड़िया मिलते नजरिया तूफान हो गए। बड़ा नीक गाना है। तो तूफान ही है। हाँ तो बड़ा नीक गाना बा के सुनिए आप लोग, बड़ा अच्छा लगा। सुनाओ भाई। मिलते नजरिया तूफान हो गई, गोरिया मिलते नजरिया तूफान हो गई, गोरिया मिलते नजरिया। हमहू नदान रहनी तुहू नदान, गोरिया मिलते नजरिया तूफान हो गई,
गोरिया मिलते नजरिया तूफान हो गई गोरिया मिलते नजरिया। ओही रे असड़वा में घेर ले बदरवा ओही रे असड़वा में घेर ले बदरवा घुमड़ी घुमड़ी के बरस पजरवा घुमड़ी घुमड़ी के बरस पजरवा मटिया झुरान रहली घसिया झुरान गोरिया छन भर में गम गम सिवान हो गई गोरिया छन भर